माँ तै तो बता दी तन्नै घर नै जाणा है, मेरे तै बतांदे मुंह दुखै था। भाभी, तेरे भाई तै बात होई थी, तू नाटै थी, बताई क्यों ना? हाँ, होई थी, पर एक ए बै होई थी मेरी तो। एक बै ना होई, 15 फोन जा रहे हैं तेरे धोरै, अर तन्नै बात भी कर राखी है, के लकोण लाग रही है? खराब माटी करो, इसनै ठा तो लो, बारिश आण लाग रही। भाई, एम्बुलेंस आण लाग रही है, मैं हाथ नहीं लगा सकूं। रोटी घाल राखी सै के? रोटी तो घाल राखी है। ले खवा दे फेर। रोटी फेर खाइए, पहली एक बात पूछूं तेरे तै। बोल। न्यू कहूँ थी, वो बहू का बाबू आवेगा, अर या बहू घालणी है कि ना घालणी है? फेर ये बात मेरे तै बूझण की सै के? कुलदीप धोरै बूझ, वो बतावैगा। फेर भी घर का बड्डा है, पूछण का तो फर्ज बणे है। मैं तो कह दूंगा घाल दे, पर काल नै तू उलाहणे देगी, घर का काम ना बणता मेरे तै। किमे या छोरी कर लेगी, किमे मैं कर लूंगी, न्यू है 5-7 दिन रह आवेगी। अर पाछै रोवेगी जबर। तेरे तो यो ही रह्या, तो घालूं कि ना घालूं, तू साफ साफ कह दे, ना बतावै तो रहण दे, मत कुलदीप नै पूछ। ओ भाई, लुगाई का काम हो घर संभालना, आदमी का बाहर का संभालना, ठीक है? अपने आप देख्या करो के करना, के ना करना। अच्छा, ना पूछूं अर तो कह दे, आप्पे चौधरण बण रही है, मन्नै तो पूछदी ए कोनी, इब पूछ लिया तो बोल्या मन्नै कोनी बेरा। तेरे असर की बात बूझ्या कर ना मेरे तै। अर भगवान की सूं, पेट में मूसे कूदण लाग रहे हैं, रोटी खवा दे। एक तो उठदे भूख लागै तन्नै तो, ल्याऊं हूँ, कर ले समाई। क्यां तै रोटी भी दुखण लागी? दुखदी कोनी, टेम होया करै, बाळकां की ढाळ सबेरे मांग ले रोटी। घाल दी तो घाल दे। ये कौन ठा ल्याया इतने कुरकुरे रे? बेरा ना, आड़े धरे थे। राखी ल्याई होगी, जीभ खराब हो रही है। अच्छा, माँ तै तो बता दी तन्नै घर नै जाणा है, मेरे तै बतांदे मुंह दुखै था। ना, वो बस बाबू का फोन आ गया था, वे न्यू बोले मिल जा, कई दिन हो गए। तो बाबू नाटग्या था अक बटेऊ तै ना बताई जाणा? ना, इसी तो कोई बात कोनी। मन्नै तो बस माँ आगे जिक्रा करया था, क्यों बड्डी थी ना, अर उस तै तो बताणा भी जरूरी है। माँ नै फेर भी मेरे तै बताई है, बता भाई के करना, तू ही बता द्यां कम तै कम। कोई ना, आगे तै ध्यान रख लूंगी मैं। के ध्यान रख लेगी फेर, के जल्दी तन्नै घरां जाण की? इसी तो कोई बात कोनी, बस बाबू का जी उठ रहा था, तो वे न्यू कहवैं थे, आ जा 5-7 दिन मिल जाइए। अच्छा, तेरा जी कोनी जाण का? ना, मेरा भी है। हाँ, बस तो फेर या बात कह, तेरा भी जी है जाण का। भाई, मेरे कुरकुरे। हाँ, मन्नै बेरा था, मन्नै ऐसे मारूंगा, कुरकुरे पुरकुरे छोड़ दे खाणे। कड़ै दे है ना? दे दी ना भाई, के हो गया? है भुंडी शक्ल की। मैं अपने ती लाई थी दुकान पे, रोटी खा ले। भाभी, भाई तो न्यूए करे जागा। रोटी खा ले जाके ना। रोटी बना दी भाभी? बना दी। जा तेरी भाभी। कित जा है? घरां जाऊं थी। ब्याह के तै इब आई है भाभी, 10 दिन भी ना होए आए नै, अर इब तै पहलां जाओगी? जाऊंगी, वो बाबू भी आ रहा है ना लेण खातर। अच्छा, बाबू भी बुला लिया? न्यू बोली राखी बातें ना करदी मेरे तै, मेरा जी ना लगदा, थम ड्यूटी पे चले जाओ। मन्नै कोड कही ये बात? मैं तो भाभी के धोरे रह जाऊं सारी हाण। भाभी नै बताई भी कोनी, कोई इसी बात है तो बता देती, बाहर घुमा लाती तन्नै। मैं बताण लाग रह्या, न्यारी बतावैगी या। तू इनकी बात पे भरोसा करै है के? झूठ बोलै हैं ये। मन्नै बेरा है, यो तेरी अर मेरी लड़ाई मचवाणा चाहवै है। इस बात पर लड़ाई। भाभी की मेरी लड़ाई ना माचै, चाहे कुछ कर लिए। इस बात पर लड़ाई माच जाएगी, हैं? चढ़ा देवै तू कह कह के भाभी नै। ठीक सै। भाभी, फेर चली जाइए ना, मेरा भी जी ना लागै। तावली आ जांगी मैं 5-7 दिन में ही। ठीक सै, तो तावली आ जाइए, फोन करती रहिए। ठीक है। ले, मैं रोटी घाल के ले आऊं। कुरकुरे, हम तो रोटी खा ले, ले दे रोटी। वो भी दे दे, कोल्ड ड्रिंक है। मर रही तू तो। कुछ ना हो। लस्सी ना पी ली है, भुंडी शक्ल की। कर ली बेटी तैयारी? हाँ माँ, बस होगी। मैं कहूँ थी किमे भूल भाल ना जाइए, कदे काम की चीज भूल जाए। ना, सारी चीज घाल ली माँ। हाँ, अर दाऊ जाइए मोटरसाइकिल पे, कईयां की सुणा चुन्नी उलझ गई, गेल तै कुर्ता खराब हो गया, दाऊ बैठ के जाइए बेटी। हैं, मन्नै सोच रहा है। अर मैं कहूँ थी, ला, 1000 रुपये, किमे चीज ले जाइए, फल फ्रूट ले जाइए, किमे मिठाई ले जाइए। हैं? ठीक है माँ। और तेरी माँ नै मेरी राम रमी दी है। ठीक है माँ। हैं? हाँ। और वार ना करै, ठीक सै? ठीक। हेलो। के बात? काल आण की कहवै थी। आ जाऊंगी। फिर काल क्यों ना आई? लागै सासरा में जी लाग गया तेरा। ना, इसी कोई बात कोनी। कल बाबू नै काम हो गया था, ज्यातै आज लेण आया है। बाबू का तो तन्नै बहाना बना रख्या सै। तन्नै तेरे खसम तै बहुत घणा प्यार हो गया, मेरी कित याद आवै थी तन्नै। इसी कोई बात कोनी, मैं कहण तो लाग रही, मैं आज आ जाऊंगी। पूरे 10 दिन हो गए तन्नै, एक बार भी तन्नै फोन करया खुद तै? जितनी बार भी मिलाया, मन्नै ही मिलाया तेरे धोरै। तो मैं किस तरह फोन कर लूं? सारी हाण घर नै रहवै है वो भी, और फिर घर क्यां के बीच में किस तरह करूं मैं? तू ये बता दे। अच्छा, इब तन्नै यो घर दिखण लग गया। इसी कोई बात कोनी यार, तू चिंता ना करै, मैं आज आ जाऊं, फिर बात करांगे आपां, ठीक है? तैयार हो ली, मैं तैयारी करण लाग रही हूँ। ठीक सै, बाट देखूंगा तेरी। ठीक। आए हुए एक दो दिन डट जाओ, ये खामखा तगाजा कर रहे सो। चौधरी साहब, सुथरे कोनी लाग्गां छोरी घरां कदे। ना तो जमाना रह रहा जी, अर कुण मानने सै आजकल यो, हैं? बात तो आपकी ठीक सै, पर मैं मानूं सूं, अर मजबूरी में आणा पड़ा बाप नै तो। ठीक साहब। छोरा कोई होंदा तो आप आवै बाहण नै लेण खातर। कोई बात कोनी। सुणै के? सुणै सै? आ जाओ इब। वा बहुड़िया कड़ै रहगी? मधु है, आज बेटी। फिर कति दोफारी हो जाएगी, परेशान हो जाएगा जाते जाते। कोई ना, घर का साधन है, बारना हो जाएगी। चौधरण का मान सम्मान तो कर दो। मान सम्मान हो गया था जी ब्याह में बार बार के। ना जी, इतने नहीं, सौ सौ दे दो। कोई बात कोनी, पहली बार आया सूं, ल्यो। सही कहण लाग रहे, हाँ। कम दे दो। ले बेटी। ले बता। चलो। लो। लो, मैं छोड़ आऊं बाहर तक। जींदी रह बेटा। सुणै है? हाँ। आ गई बेटी। आ गई। ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ, तू बता। मैं राजी सै? और घर के सारे राजी सैं? सारे मौज में। अच्छा। माँ। हाँ। मैं कहूँ थी, वा पूजा भी आ रही है और उसका बटेऊ उसनै लेण खातर आ रहा है, तो एक बार जा कै मिल आऊँ उसतै। तो चाह पाणी तो पी के जा, आई नै तो तन्नै वार भी कोनी होई सै, पाछै मिल लिए उस टाइम। तो मैं आड़ै हूँ तेरे धोरै, वा तो इब चली जागी। आके पी लूँ मैं भाई बस। मिलाण दे छोरी नै। के मिलाण दे बता? इसकी सहेली आ रही होगी कोई। आके बैठी भी कोनी, जब पहले सहेली याद आगी, माँ बाप की कोई वा ना। मिल आओगी, बालक सै। के बालक सै? छोरियां का भी आजकल बस सहेली सहेली दिखै सै, माँ बाप ना दिखते। अच्छा, हांसी आवै तन्नै? तन्नै बेरा कितनी देर होगी मन्नै बैठे आड़ै, ऊपर तै गर्मी। तो मन्नै कही थी के 2 घंटे पहले आके बैठ जाइए, सीधी घर आ जांदी है, बैग धर दिए, माँ तै न्यू कह के आई हूँ अक मेरी सहेली जाण लाग रही है, यो बहाना मार के आई हूँ। प्यार करूँ तेरे तै, जद तै पहले आके बैठ गया। तन्नै तो फिक्र ए कोनी मेरी। किसी बात करे तू, तेरी फिक्र नहीं करूंगी तो किसकी करूंगी मैं? तू खुद कोनी देखती कि तेरे में फर्क कितना है? के फर्क आ गया? 24 घंटे बंदिश में रहूं मैं। तो ब्याह के बाद यार तू पहले देख, फोन, कॉल, मैसेज वैसेज इतने कर दिया करती। ये ब्याह के बाद तो तन्नै कत्ती भी 1% भी मेरा ध्यान कोनी। तो 24 घंटे आदमी का पहरा रह मेरे ऊपर, किस तरह कर लूं मैं? अरे बागी नहीं, 10-15 दिन आड़े हूँ, कर लिए जितनी बात करनी तन्नै मेरे तै। तेरी बंदिश बंदिश कोनी चाले आड़ै। तू तो कहो थी मैं मैनेज कर लूंगी, इब के होया? जितना मैनेज मेरे पे हो था उतना मन्नै कर लिया, इब जी तै तो मारया कोनी जावै मेरे पे। फिर तो मैं मर जाऊं। तू इसी बात क्यां तै करण लाग रहा है? मन्नै तो ना कही तेरे तै ये बात, तू मर जा। फिर मेरी बात सुन, जिस तरह मैं कहूँ उस तरह ही कर। मैं तो उसे ढाल करण लाग रही हूँ, तेरी ए पैड़ा चालूं मैं तो, अलग चालण की तो मन्नै कदे सोची ही कोनी। ठीक सै, तो देख तू तमाशा। हेलो। के बात, कती याद ना आंदी के मेरी? याद ना होती, या के बात कही? याद आंदी तो फोन कर दे मेरे धोरै खुद तै। अरे मैं यार, इब आके रोटी राटी खा के लेट्या था, बस फिर आँख लागी, सोचूं था फोन करूँ तेरे धोरै। और सुना, ठीक ठाक सब? हाँ, सारे ठीक हैं, बस मेरा जी ना लाग रहा। तेरा जी ना लाग रहा तो जाओ थोड़ी, बकवास कर, तेरा दाऊ लाग रहा है। तो जाना तो मजबूरी है, इब बाबू नै के कह दूँ मैं? आ जा फिर, जी ना लगता तो कुण नाटै तन्नै, तेरा घर सै। आया भी ना जावै, माँ नू कह 5-7 दिन रुक जा बेबे। फिर बकवास क्यों कर रहा है? आया भी ना जावै, तेरा जी भी ना लागे। एक काम तो उसका है। के? थम आ जाओ आड़ै। अच्छा, के कहेंगे? 2 दिन आई नै होया है, यो गैल गैल खड़ा है बंदड़ा। फिर के हो गया? मैं तो आ ना सकती, थम तो आ ए सको हो। और के, तेरे इज्जत सै, मेरे के सै? इसी कोई बात कोनी, कह दियो माँ तै कि मैं भी कुछ काम जाऊँ। माँ तै तो कह दूंगा, तेरा घर नै तो आणा पड़ेगा, बकवास कर रही है। घर आण की टाल कर दियो, बाहर मिल लेवांगे आपां। बाहर कित मिलेगी, उड़ै नै भी अंधेरा हो रहा। आ जाऊंगी मैं उड़ै जोहड़ कानी। चल ठीक सै, मैं देखूँ एक बार घरक्यां तै बात करके। बात के करनी, आए जाओ। चल ठीक है, तो फिर आऊँ। ठीक है। पागल हो गई। माए। हाँ। कित बड़ रही है? के कहूँ था? न्यू कहूँ था, मेरी थोड़ी आसंग सी कोनी। एक बार डॉक्टर के दिखा के आऊंगा। 500 एक रुपये दिए। के हो गया रै इसा? बेरा ना, न्यू थोड़ा जी सा मिचलावै माँ। फिर घरां गोली पड़ी है, वह दे दूँ, गोली लेकर आराम कर लिए। ए माँ, गोली ली थी मन्नै के नहीं, आराम होया कोनी माँ, बेरा कोनी के हो रहा है, उल्टी का जी हो रहा है। अरे तो किमे खाया पिया तो नहीं दिया, कदे उल्टा सीधा खा लिया हो तन्नै किमे, अर ज्यां तो हो रही है उल्टी पड़न नै तेरी। ए माँ, किमे उल्टा सीधा ना खाया, तन्नै जो टिफिन बांध के दिया था, वो ही खाया था दिन में। घर नै आके घर नै रोटी खाई सै। तो भाई फिर डॉक्टर के भी जा, तेरे बाबू नै ले जा। डॉक्टर बाबू के करेगा माँ, अंधेरा हो रहा है, खामखा ना। फिर अंधेरा हो रहा है, जब तो कहूँ हूँ, दिन होंदा तो एकला बिक जांदा। सौ बात लागे भाई, डॉक्टर कह दे ग्लूकोज लाऊंगा, या करूंगा, वा करूंगा, फिर। किमे कोनी करे। यो डॉक्टर है 2-4 किलोमीटर पे, 500 रुपये ल्या दे मन्नै, मैं बस दिखा आऊंगा। बाबू नै क्यों दुखी करे, आराम कर लेण दे। बीमार आदमी नै दो डंगणी हो जा, हर तन्नै 2 किलोमीटर लागे है। ए माँ, किमे ना होंदा, बाइक पर जाणा, पैदल जाणा मन्नै। के 500 रुपये ल्या के दूं? 500 तो दे दे माँ, सौ सौ लाण लग गया तो लेगा। अरे डट जा तू यार, आण लग रहे। मेरी माँ इंक्वायरी इतनी करे, वकील नै फेल करे। ले, अक और दूं? माँ तू भी। क्यों? भयंकर है, 500 की तो 500 ही ले, ये मजाल के 100-200 ऊपर ले दे। और ले दूं बेटा, फिर तन्नै मांगे 500 थे। रहण दे बस। अरे कित सै? राइट देख, राइट, राइट, राइट। पागल हो गई तू। कदड़ जंगल में बुला खड़ा कर दिया। इस तै बढ़िया तो घर नै आ जांदा। मेरे तो ये शांति पड़ी है, जब मैंने मेरी आंख्यां आगे देखा है। जी ना लाग रहा था मेरा तो, के करती मैं, दुखी कर दिया। इसी पागल बात करे, मन्नै लगता दुखी हूँ, आता थोड़ी मैं। कोई ना, परेशान लागा मैं। तन्नै या के जगह देखी ना? तो ये वाए बात, अगर घर आ जांदे तो फिर न्यू कह देते, कल तो आई थी, आज बटेऊ बुला लिया। फिर के बात होगी, इस पे तो ठीक था पागल। शुरू में तो मन्नै लगा था आगे शर्म आओगी, आगे नहीं। कोई ना। आड़ै तो यार तो ठीक है ना, मिल लिया आपां। मधु। मधु। देख्या, खामखा डर रही थी, किसे नै भी कोनी बेरा पट्या। चल तो तावळा। राखी, राखी। राखी, खड़ी हो। के होया माँ? के होया के बेटी, 1 बज रहा है अर मन्नै तो नींद ए कोनी आई। फिर सो जा। कुकर सो जाऊं, कुलदीप कोनी आया है इब लगे। कित गया था भाई? ड्यूटी पे तो आ लिया था। ये ड्यूटी पर तो आ लिया था, न्यू कह था माँ मेरी आसंग कोनी, दवाई लेण गया था डॉक्टर के। किते यार दोस्तां धोरै रुक गया होग्या माँ। यार दोस्तां धोरै रुकै तो ज्योति फोन कर द्या अर कह द्या, अर माँ मैं इतनी हाण में आऊंगा, बता। फिर ना रही होगी ध्यान, चाहे तो सो गया होगा, आँख लग गई होगी उड़ै। ना बेटी, मन्नै तो भूंडे भूंडे विचार आवे हैं, कदे एक्सीडेंट ना हो गया हो, के बेरा के हो गया मेरे बेटा है का। माँ, किसी बात करे, तू घणी सोचे है, इस मारे तो ना ये विचार आवे है। ये सोचूं ना के करूं, तू न्यू तो देख, 1 बज रहा, सारी दुनिया आप-आपके घरां सूती पड़ी है, और वो इब लग कोनी आया, सोचण की तो बात है बेटी। फिर फोन मिला के देख ले। फोन मिला तू, मन्नै तो मिलाणा कोनी आ, मन्नै तो टाइम देखणा होता, कड़ै तेरा फोन है? मेरा फोन तो बाहर कमरे में धरा है। चल भई, मिलावांगे यार, चल तेरे बाबू धोरै बैठक में। चल। बताऊंगी उसने। मन्नै तो बहुत घणी चिंता हो रही बेटी, वो तो कदे भी नहीं बाहर रहा करै, ड्यूटी पर वार सवेर हो जाए, जब बताया नहीं करै आपां नै। सुणै के? बाबू। 1 बज रहा रात का, के बात है? 1 बज रहा जबे तो वो छोरा घरां कोनी आया है। कौन है? हाँ। अरे रात में तो मेरे पां दबा गया सै भीतर ने, आड़े होगा। रात कोनी थी, वो तो सांझ थी जद। जद वो न्यू बोल्या, माँ मेरी आसंग कोनी, अर मैं डॉक्टर कै जाऊँ, मन्नै कह्या भी। फिर तू मेरा मुंह माथा नहीं फूंक दे, मेरे गैल चल्या जाओ, मैं ले जाऊँ। मन्नै कह्या था मैं तेरे बाबू नै ले जी, न्यू बोल्या, इसी कोई बात कोनी माँ, मैं यो गया, यो आया, यो लोवै तो है डॉक्टर है। हाँ, तो एडमिट कर लिया होगा डॉक्टर ने, क्यों और घबराना? मेरे ते भी बताई है माँ ने। एडमिट कर लिया हो तो फोन तो करै रै, भाई मेरे बाबू नै भेज दे, कोई आ जाओ कि मैं डॉक्टर ने एडमिट कर लिया। आप पे इस मन तै बात बनाए जाएंगे, के बेरा के हो रहा हो छोरे गेल। फोन तो बंद आवै है, कोई ना, मैं देख के आऊँ उसमें। हम भी चालांगे गेल, मेरा तो जमा जी दुखी हो रहा। के करेगी, मैं एकला ही देख आऊंगा, मन्नै के खाओ सै के? बात खाण की कोनी, म्हारै तो न्यू हो रही है जणू गेल चालां। चिंता मतना करै, कुछ ना हो, घर नै संभाल ले तू, हैं? अरे कोई बात कोन्या, ठीक पाओगा। फोन कर दिए बाबू। ठीक सै बेटा। मिलते साथ। इब न्यू चुप का क्यों बैठा है? किमें तो बोल। कित सै कुलदीप? तू के सोचै, मन्नै चिंता ना हो रही? अरे सारे किते के ढूंढ लिया, किते भेद ना लग गया। यार दोस्तां तै बूझ ली, डॉक्टर कै हो आया, पर डॉक्टर भी न्यू बोल्या, आड़ै तो आया ही कोन्या। डॉक्टर कै गया कोनी? ना। फिर कित गया? मैं तो आता आता ही पुलिस रिपोर्ट लिखवा के आया सूं कि वे भेद काटेंगे। मेरै तो चिंता हो रही है छोरे गैल कदे गलत ना हो जाए। राखी, कदे भी बाहर कोनी रहा था भाई। कोई ना माँ, पा जाएगा। इब रोण क्यां ती लाग रही सै? अच्छे आदमी गैल अच्छा होया करै, पा जाएगा म्हारा छोरा। हाँ। ठीक। परमात्मा, जड़ै भी हो, ठीक हो मेरा बेटा। हेलो, हाँ जी, बोल हूँ। के? फिर उड़ै? ठीक सै जी, आऊँ। किसका फोन था? वो कुलदीप आ गया। कड़ गया? कड़ पाया? उसकी ससुराड़ के धोरै सै, गया होगा किमे काम, ल्याऊं सूं। हाँ, देख कितना बेहुदा है, वो उधर पहुंच गया, उसका जी कोनी लग गया और शर्मांदे नै बताई कोनी। ठीक है सै, तो जा। ठीक है तो। कहूँ थी ना मैं, पा जाएगा भाई। कुलदीप, ओ कुलदीप। रुक जा भाई, रुक जा। पहले हाथ ना लगाइए, पहले पोस्टमार्टम होगा, उसके बाद में हाथ लगाइए। अरे ना जा। प्रधान, छोरा है मेरा। भाई, मन्ने भी बेरा है तेरा छोरा है। तन्ने कंप्लेंट करी ना, तो मन्ने पूरे गाम में पीसीआर हांडवा दी थी। सरपंच ने फोन करया ना, जिद आड़े पहुंचा हूँ। क्यों खराब माटी करो हो? इसने ठा तो लो, बारिश आण लाग रही। भाई, एम्बुलेंस आण लाग रही है, मैं हाथ नहीं लगा सकूं। खड़ा हो ले मैं। तू छोड़ के चला गया मन्ने एकली ने। अरे मेरा बेटा, दवाई लेण गया था, मन्ने के बेरा तू उल्टा ही कोनी आवेगा। भाई। उठ ले ने, तू तो न्यू कहवै था, सात जन्मां तक तेरा साथ निभाऊंगा। पहले जन्म में छोड़ के चला गया एकली ने। खड़ा हो, क्यां के सहारे लागूंगी मैं? एक बारी तो बोल रे, तेरी माँ देख कितनी दुखी, तू मन्ने छोड़ के कोनी जा सकता। संभालो भी अपना, समझाओ, समझाओ। के संभालां चौधरी साहब, मेरा तो बुढ़ापे का सहारा ही छिन गया मेरे तो। खड़ा हो ले। ना तो किसे गैल दुश्मनी, ना आज ती किसे का बुरा करया। कौन, कौन टाला है? राखी। हाँ बाबू। ले बेटा, कुलदीप की लाश धोरै, पुलिस ने कुलदीप का फोन पाया था, धर दे इसने। के देखण लाग रही है? बाबू, इसमें तो सारी कॉल डिलीट कर रखी है। वो के होया करे? मतलब जित भी फोन मिला रख्या है या फोन आ रहे हैं ना, जो डिटेल होया करे, वो सारी डिलीट कर दी। फिर वो क्यां ती डिलीट करे था? मेरी समझ से तो बाहर है बेटा। बाबू, वाए तो बात है, भाई क्यों डिलीट करेगा? और फिर भाई के फोन में पासवर्ड है और कोई भी ना कर सकता। मन्ने कुछ ना कुछ बात लग है बाबू। सही कह बेटा, बात तो मेरे मन में भी खटक रही है। ना तो म्हारे गैल किसे का बैर था, ना कुलदीप में किमे बैल, फिर अचानक न्यू किस तरह? तू एक काम कर, ला, यो फोन मेरे ते दे, मैं पुलिस में कंप्लेंट करवाऊँ हूँ, अक मन्ने किमे दिक्कत लग गई। हाँ, करवा दे बाबू, और डिटेल भी लिकड़ जागी सारी, उसमें बेरा लाग जागा सारा, किस किस ते बात हुई थी, किस ते नहीं। ठीक सै बेटा, जाऊँ सूं मैं, बस जा सूं, हैं? ठीक है। कित गया था रे? दोस्त धोरै गया था बाबू। कोई घर में भी रुक जाया करे, 24 घंटे दोस्तां धोरै बैठा रहे है। घर ने के है देखने को? अरे दो आंख देख ले, काम आवेंगे आगे। वाड़े भी मैं इसे खातर बैठा था। मन्ने बेरा जिस खातर तू बैठा था, वो फजूले हैं तेरे यार, सारे देख राखे मन्ने। इसा फजूला तू बना दिया उनने। तड़के लिकड़ जा, सांझ आके बड़े है। तन्ने लाग गए हैं वे फजूले हैं। तन्ने बेरा कितने कितने रुपए कमावे हैं? 2-2, 2.5-2.5 लाख रुपए कमावे हैं। ठीक है। क्या कमावे हैं? के काम करे इसा? चोरी डाके मारे हैं के? देखे उनकी, देख एक बार तू जाके। काली तो स्कॉर्पियो खड़ी है उनके धोरै, मेरे धोरै ये डोडा HF deluxe. कमाओगे जब आओगे, मैं कित ते दूं? तन्ने तो हमेशा ही ना ही करी है, तन्ने किमे दिया भी है मेरे हाथां में? और तन्ने ना बेरा बाबू, उनके धोरै बैठूंगा, जद्दे किमे सीखूंगा। हो रहे हैं तेरे काम, तेरे फेरे फेर की मैं नफराम हो जाऊंगा। रोज उलाहने आवें तेरे। बाबू, मैं ना करूँ ब्याह ब्यू, मेरे तक कहने की जरूरत भी नहीं है। देख लिए ढंग मन्ने तेरे, माटी खराब करवावा मेरी। बाबू, दिमाग खराब तो करे ना, मैं ना करूँ ब्याह ब्यू। हाँ, तेरे में दिमाग सै, और किसे में सै? बेवकूफ। तू तो कहता ही। डर ना पाइए मन्ने। कोनी पाऊँ मैं। माए। हाँ? भाई का फोन पा गया। कित सै बेटी? बाबू चौकी में लेकर गया है। चौकी में लेकर गया है? उसमें कॉल डिटेल सब डिलीट कर रखी है माँ, सारी हिस्ट्री। तू न्यू बता ना राखी, चौकी में ले जाण की के जरूरत थी? माँ, हाँ। तन्ने कोनी बेरा, पुलिस वाले ना उसका फोन भी राख लेंगे, और उसे में तो उसकी याद थी, उसकी फोटो थी। किसी बात करे है भाभी, उसमें तो सब कुछ डिलीट कर रखा है। डिलीट कर रखा है? हाँ, फिर डिलीट किसने करया? न्यूए तो ना बेरा माँ, जब्बे तो थाने में गया बाबू, वे कॉल डिटेल काढ़ेंगे, किस तै बात हुई है, किस तै ना। वे बावला हो रहा बाबू तो, उसकी के किसे गैल दुश्मनी थी जो कोई मारेगा उसने? दुश्मनी तो कोनी थी बेटी, फिर आप तो डूब के भी कोनी मरया, उसने तीरणा आवे था जोहड़ में, नहर में, तो वो सारी हाण नहाया करदा। हमने तो शक तो लाग गया आपां ने, तन्ने कोनी लागदा? डाउट है, जब्बे तो गया है, और सही है भाभी, बेरा लाग जागा। कोई नी, उस फोन तै तो कहा करें, दूध का दूध और पाणी का पाणी आगे हो जाएगा। और के माँ? ठीक सै बेटी, मैं तो अब आ रही सी, सरकाऊं थी, यो करे थी। हेलो। हेलो। बाबू। हाँ बेटा। तू आ जा ना मन्नै लेण खातर। के बात बेटा? बाबू, बात के हो थी, आड़ै जी कोनी लागता मेरा एकली का। सारा दिन नुए पड़ी रहूं मैं, कोई दिखता ही कोनी मन्नै मेरा अपना इस घर में। ए बेटा, मैं तेरी माँ तै बात करवाऊं तेरी। हाँ। सुणै है के? लिए एक बार मधु का टेलीफोन सै। हेलो। माँ। हाँ बेटा। तू ले जा ना मन्नै आके, मन्नै कोनी रहणा इस घर में। सारे मन्नै गुनहगार की नजरां तै देखी जा हैं। इन्नै तो नू लागै है जणू इनका बेटा मेरी वजह तै मर गया, मन्नै मार दिया। या के बात बोल रहे बेटा? माँ, जो इस घर में हो रहा वो ही बताऊं मैं तन्नै। माँ, इब तू खुद ही सोच नै, मैं क्यां के सहारे रहूंगी इस घर में? तू ले जा ना मन्नै, मेरे जितने भी सांस है मैं अपने घर में ही काट लूंगी। कोई बात ना बेटी, चिंता ना करे, मैं सांझ तेरे बाबू ने भेजूं सूं। माँ, तावली भेज दे, मेरे पै ना रहा जा रहा, घुटन हो रही है इस घर में। अर रोया ना कर तू, ठीक सै? रोणा तो लिख दिया भगवान ने मेरी किस्मत में, रोण के सिवाय मेरे धोरै है भी के। ना ना बेटी, सोच ना करे, भेजूं मैं तेरे पापा ने। ठीक है। राखी है, ए राखी। हाँ। सुणै है? वो छोरी कित है? आ गया। हाँ। अरे राखी। हाँ माँ। की बताया? ए बेटा। हाँ। वा सारी कॉल हिस्ट्री काढ दी। फिर? मधु का नंबर आया है, नू कहे कई बार बात हो रही सै। मधु का? ये तो भाभी का ही नंबर है माँ। इसका मतलब है, लास्ट बारी इसने बात करी कुलदीप तै, अर या नाटै है। 15-20 बार बात हो रही है, अर जिस टाइम छोरे का फोन स्विच ऑफ होया ना, आखिरी बार इससे तो बात हो रही है। रुक जा बाबू, इबे बूझ लेंगे। मधु, भाभी। हाँ, राखी। भाभी, तेरी भाई तै बात हुई थी, तू नाटै थी, बताई क्यों ना? हाँ, हुई थी, पर एक ए बै हुई थी मेरी तो। एक बै ना हुई, 15 फोन जा रहे हैं तेरे धोरै, अर तन्नै बात भी कर रखी है, के लुकाण लाग रही है? मैं किम्मे ना लुकांदी बाबू, सच कहूँ हूँ। अर मैं झूठ भी क्यों बोलूंगी? इसका मतलब तो यो ही है, थमनै मेरे पै शक है, मन्नै मार दिया थारा बेटा। शक था कोन्या बेटा, पर इब हो गया। अर जिस ढाल की तू बात कहण लाग रही है, बात किम्मे और सै। बाबू, किम्मे बात कोनी, थम गलत समझण लाग रहे हो। राम राम। राम जी। कति सही टाइम पै आए हो जी। के बात? आपकी छोरी बहुत कुछ लुको रही है म्हारे धोरै। जिस टाइम ना घुमाओ, बात सो बताओ। जिस टाइम कुलदीप की मौत हुई, 15 फोन कर रहा है इसतै, अर बात हो रही है, अर म्हारे आगे नू बोली अक सिर्फ एक बार बात हुई थी। के कह बेटी तेरा सुसरा? बाबू, एक ए बार बात हुई है। भाभी। नू ना मानै या, डट जा। मन्नै पुलिस धोरै फोन करणा पड़ेगा। ना, ना, ना। रुको एक बार। बेटी, बात सवा बता। हाँ बाबू, होई थी मेरी बात। और उड़ै वो मेरे तै मिलण आया था। फिर वो मरा क्यूकर? वो बात बोल। मैं अर अजय उड़ै ही थे, फिर बात। यो के है? बाबू, हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां अर ब्याह करणा चाहवां हां। ये गाम की गाम में क्यों मेरी नाक कटवाओ सै? डूब के मर जा किते, कुआ जोहड़ पावै तो तन्नै, है क्यों? मन्नै जिंदा देखणा चाहवै है ना, जो जड़ै मैं ब्याह करूंगा ना, ओड़ै ब्याह करणा पड़ेगा। अर तैं भी हाथ पकड़े खड़्या सै। चल, चल आड़ै तै। चल। शर्म कोनी आंदी छोरी तन्नै? गाड़ दे इसनै किते छोरा देख के नै। तन्नै रिश्तेदारियां में बात कर राखी है एक दो जगह। अरे तन्नै ना घर तै ना लिकड़न दिए, भीतर राखी है इसनै। नाक कटवा दी तन्नै म्हारी। गाम के गाम में डूब के मर जा। ए, क्यों छाती के पा ला रखे हैं? तेरे हाथ नहीं कांपे? तेरा घर आला था वो, सात फेरे ले रखे थे तेरे गेल्या। ए बेवदी, तन्नै जमा भी शर्म कोनी आई के? ए तू खागी मेरा बेटा नै। ए मेरा तो एक ए बेटा था, म्हारा तो घर का मरवा दिया ताला। तन्नै और किसे कै जाणा था, तू पहली बिक जांदी, म्हारी दुश्मन क्यों बणी? आ खप्पर भरणी। देखिए, भाण थी उसकी, के के सपने सजो रखे थे उसने, ब्याह करूंगा, अपनी बेबे ने विदा करूंगा, सब किमे खत्म कर दिया। जब किमे चाहिए था तो मेरे तै बता दे, क्यां ती मारा मेरा छोरा? छोरी, बड़ा जुल्म करया तने। तू होंदी ए क्यों ना मरगी? तने मेरा बट्टा लगवा दिया सात पीढ़ियां ताईं का। तो और के करती बाबू मैं? तेरे तै कही तो थी, अजय गैल ब्याह करना चाहूं मैं, पर तन्ने के कही? गाम की गाम में फूकूं तने। फूक देंदे, आज यो म्हारा तो नाश कोनी होवा था, थारा ए हो के रह लिया रे। मेरा तो घर बर्बाद कर दिया। चौधरी साहब। म्हारा भी और इनका भी। आज थम लेण कोनी लेके जाऊं, पुलिस में दे दो इन्हें। बाबू। सारी उम्र सड़ेगी उसमें जेल का भाई। बाबू, मानूं, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है। या गलती है यार? पुलिस में ना दो मन्ने बाबू। बुला पुलिस में। माँ, माँ। ना, इसी बेटी तो होण ते पहले ही मर जा। म्हारी ओड़ की तो आज मरगी। पुलिस। बाबू।